त हेलो संगवारी हो, सब्बो कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मैं हर अभी हूँ बिलासपुर मा। त बिलासपुर मा आए रहे हूँ कुछ काम से। अब का काम है तेला नहीं बताऊँ तुमन ला। त संगवारी हो, मैं ह जैसे ते आराम करत रहेन, उसने खाए वाले बैठे रहेन हमन, तैसने ते पानी हर गिरिस हवय देखा, झोरझोर झोरझोर करके गिरिस हे। ये का साना बताबे, ये देख सकत है धारी बोहात है। और देखा देखा देखा, ये दिमाग कैसे पानी गिरत है। ये तो चुहानी वाले बहुत पानी चुचवात है संगवारी हो। ये डेचकी लावा का, डेचकी लेगा। ये मन मना सब मन डेचकी वेचकी कुछ मढ़ा लगी। ते आकाश है इधर का डेचकी वेचकी कुछ खोजत रही सब। चुप हो जाओ पापियों, चुप हो जाओ। कैसे कर ले? ये डेचकी ले संगवारी हो, और डेचकी मढ़ाही चुहानी में चल मढ़ा तो। देखा संगवारी हो, एकर डेचकी मढ़ाए के कुछ मतलबे नहीं है। बाहर मत डेचकी मढ़ाए के तेला बता। लो संगवारी हो, त संगवारी हो, देखा बिलासपुर म पानी गिरना शुरू हो गे हवय। अउ ये भैरा काका खड़े हवय, का देखत हस गा पानी ला? हाँ, एको ठन बरफ गिरतिस ना, एतका गर्मी मा, हा, हा, हा। ओह, ठंडा के मजा लेता ठंडा के मजा लेता, हाँ। वाह, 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 वाह। देख सकत हो संगवारी हो, एक नंबर ठंडा ठंडा हवा चलत हे, पानी वानी घलो गिरत हे, त जल्दी नहाना वहाना है, बाहर निकल जाओ और मस्त नहावा खोरा का उका। हवा बारिश के मजा लेबो, जैसे भींग के आबो दे। बंद करो, हाथ जोड़ के मैं। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगा हूँ तोर वाट, एले कांदा ला धर। देख भाई, पानी पूरा भरे हुए है। संगवारी हो, अभी हमन थोड़ा सा घूमे निकले हन, एक झन भाई ला भी छोड़ देबो वही कती। त देख सकत हो संगवारी, अभी पानी वानी गिरे हवय, त मौसम मस्त खुले हुए, त बहुत शानदार नजारा दिखत होही आप मन ला, देख सकत हा। ये दे हमन छोड़ के आत हन। अउ आप मन ला वो ओवरब्रिज के नजारा दिखाबो, जो एक नंबर अभी पोता पाती होए ना बिलासपुर के ओवरब्रिज जो बने है ना, एक नंबर पोता के हवय, तो दिखाबो आप मन ला। चला वीडियो में बने रहा। त संगवारी हो, अभी हमन इधर ट्रैफिक में रुके हवन, गाड़ी चलावत हे, बहुत भीड़ भाड़ हवे गा। ये हरे महाराणा प्रताप चौक। अंधियार, अंधियार। त संगवारी हो, ये बंदा हमल पता नहीं कहाँ कहाँ घुमा डरिस, बड़े टाइम के घूमत हवय, अंते तंते गाड़ी में है ना, बहुत भगाथे वो, उतना ज्यादा भी नहीं भगाथे, लेकिन कति कति गाड़ी कति घुमा डरिस, मैं कंफ्यूज हो गया, काची पर हाँ तेला। अभी तो फिलहाल जान रहे कि कहाँ हाँ, इंदू चौक। प्यार किया, लव किया, तुमसे किया है। त संगवारी हो, ये दे हमन अभी जस्ट आए हन, इतना घूमेन, इतना घूमेन, एती ओती, एती पेती तेती, जेती पा तेती घुसाइस हवय बंदा ह। तो ले दे के आए हन रूम, तो अभी बैठे हन, का करना। हेलो संगवारी हो, तो अभी हमन पहुँचे हन अपन मौसी मन घर। त ये दे खेबड़ी खेबड़ी मन बैठे हवय, इखरे लगन बैठे रहेन। त अउ प्राची, कैसे लगत हे मैं तुहर यहाँ आए त? एकदम बेकार लगत हे। देखा संगवारी हो, मैं इखर यहाँ आथा ते मतलब इमन ला अच्छा नहीं लगा। तो मैं भाई क्या अंधियार आथे लगा। आए अंधियार आथे। तो संगवारी हो, अंधियार आथे कहाथे, तो रोशनी में जाबे वो, चल। रोशनी में चल। हाँ, एकदम बढ़िया आथे। हाँ, तो बता, कैसे लगत हे तोला मैं तुहर यहाँ आए तो मेरे को अच्छा नहीं लग रहा है, क्यों आए हो भाई आप हम लोग के घर? तो गरीब आदमी हम जिहाँ पाथन तिहाँ चल देथन खाए पिए बर। अब तुमन रखा चाहे मत रखा, हम तो खाबो पीबो जाबो चे। बड़ा हरामी हो बेटा। है ना? बस और कुछ नहीं बोलस। नहीं, ये मेरा ऑनलाइन टॉप है, देख। ये तो संगवारी हो ऑनलाइन मंगाए हे का टॉप, और मंगाए हे तो ठीक करिस हे, तुरंत एला कांची धोइस का हे भाई? ये ना कपड़ा है। हाँ, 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 बताओ। तुमने एक बार थोड़ा संगवारी हो नवा कपड़ा ल कांच देथे, देख। अरे पानी ये होथे छत्तीसगढ़िया टैलेंट, है ना? हाँ, देख। तो ये कितना पड़िस हे बता तो? ये है 300 रुपए का। 300? हाँ। 300? 300 रुपए का है वो। 80 रुपए के। 300। 80 रुपए का नहीं है। देखा संगवारी हो, हमन 300 रुपए के इतना पान महंगा हम मंगावन नहीं, हमन सस्ता मस्ता में हमन काम चला लेथन। हेलो संगवारी, ये पागल है लड़का को। मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। लाइक कमेंट कुछ भी मत दिया करो। देखा संगवारी हो, तुहर ऐसने करही, हाँ? ओखर कहे बात ल मत मानहा, और लाइक को सब करे करा, ठीक है? तो बहुत गर्मी लगत रहिस हे, तो थोड़ा हवा पानी ले ले। बहुत खड़ूस हो, बहुत लड़ंकिन हवा वो, जानथस, बेंदरी टाइप के हवा, अति लड़ाई करथे मोर लगन। त संगवारी हो, हमन ए दे खटिया में लेटे हन कूलर के हवा लेवत। त अभी मोला अपन कॉमेडी वीडियो एडिटिंग करना है, त अभी बहुत सारा बचे हवय, वो त वही ला अभी एडिटिंग करहा। त आप मन कॉमेडी वीडियो देखे ल भुलाहा मत ना, पिछला कॉमेडी वीडियो जितना मया दे रहा और लाइक जो जो नहीं करे रहिस तेन अभी जाके लाइक कर देहा, ठीक है? त मिलथन थोड़ा देर कन बाद। संगवारी हो, ये दी मन कुछ बोलबो कहात रहिस हे, ले हाय guys. Ladies and gentleman. अउ, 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 गोठियावा, गोठियावा, चला, मोर जनता मन लगन गोठियावा, चल। हम लोग क्या बताएं भाई, आप लोग ही बताओ। का साग बनाए हे, तेला बतावा। का सब्जी बनाए हम लोग? हमर घर कुंदरू चना। कुंदरू चना बनाइस हे, अभी हमन खात रहे। कुंदरू चना, अभी हम वाह। बचे हे खाए बर। मैं बचे हूँ, मैं, हाँ। ए बचे हे खाए बर, अभी खाही हे, हाँ। और ये सबसे छोटकी है, एला हमन ना बहुत कुटेलथन, अउ मार मार, इतना मारथन, इतना मारथन, देख सकत ह, सुखा गए बेचारी ह। मोटी रहे त सुखा गए, बहुत मारथे मन मोला। हाँ। अउ दे ह ना, नानचक जीव, अउ बहुत बड़े बड़े मन लगन लागे बर ना अघुवा रहिथे, जानथस। ये पागल है ये लड़का, मैं कुछ नहीं बोलती हूँ ना। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। त संगवारी हो, हमन खा पी के दे आराम करत रहेन जस्ट। त संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही रहिस। वीडियो अच्छा लगी त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे, अच्छा नहीं लगी त बोले। त मिलथन आप मन से अगला वीडियो में। बाय बाय।